अरे हाँ तो का हाल बा भाई लोग सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हमारे भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार अरे हाँ अपन सुपर स्टार खेसारी लाल यादव के एक बहुत ही ब्लास्ट मस्त जबरदस्त खतरनाक महा खतरनाक आम वाला सॉन्ग रिलीज होके जा रहल बा। जौना गाना के टाइटल बा आम भइल छोट। अरे हाँ, आम भइल छोट गाना कब तक होता गाना चैनल पर क तरीके रिलीज करल जाता गाना कैसन होके बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देखलेंगे। बाकी भी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर कैले तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग के सबसे पहले बता दी कि हाँ आम भइल छोट गाना लिखले के बता गाना के लिखले बड़न प्रिंस प्रियदर्शी। अरे हम लोग प्रिंस प्रियदर्शी गाना के लिखले बड़न। बाकी तो लोग की बोला गाना में म्यूजिक सुने के मिली प्रियांशु सिंह के। अरे हम लोग प्रिंस प्रियदर्शी गाना के लिखले बड़न बाकी म्यूजिक डायरेक्टर बड़न प्रियांशु सिंह। और भाई लोग जब प्रिंस प्रियदर्शी के लिखल हुआ गाना और प्रियांशु सिंह के म्यूजिक जब आई तो भोजपुरी इंडस्ट्री में धमाले मचा दी। अरे हाँ भाई प्रियांशु सिंह बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास म्यूजिक बना कर देवलन। और भाई एहू में भी बहुत ही बेस्ट और बहुत ही मस्त म्यूजिक बना कर दिले हुए। और प्रिंस प्रियदर्शी बहुत ही झकास गाना लिखलन और न्यू ट्रैक पे गाना लिखलन। तो ये वाला गाना तो लोग के थोड़ा सा भी चोरी के ना लगी काहे कि न्यू ट्रैक पे ये वाला गाना होखे वाला बा। बाकी तो लोग के बता दी कि हाँ गाना गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और फीमेल सिंगल शिल्पी राज। अरे भाई खेसारी लाल यादव और शिल्पी राज मिल के दोनों हम गाना के गईले बा। बाकी गाना बतावल जाता है कि हाँ बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास हुई। बाकी वीडियो फॉर्मेट में तो लोग देखे के मिले नीलम गिरी। अरे भाई खेसारी लाल यादव और नीलम गिरी तो लोग वीडियो में नजर आयन। बाकी पोस्टर पर आरा और छापरा अरे भाई आरा और छापरा के लिखल गल बा। और हमरा लागत है कि यहाँ वाला गाना में सब जिला के नाम भी हो सकता। अरे भाई आरा छापरा के जब नाम बा तो हर जिला के नाम हो सकता। और भाई जब हर जिला के नाम एगो गाना में होई तब तो धमाले मच जाई काहे कि जब गाना में हर केहू के जिला के नाम आ जाला तो सब केहू दबा के सुनेला और दबा के लाइक शेयर सब्सक्राइब करेला। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना जौन बा तो ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज हो गया बा। बाकी बात कर ले कि हाँ गाना कब तक रिलीज करल जाई तो भाई लोग पोस्टर पर तो कोनो टाइम डेट नहीं खे लिखल। लेकिन हमरा जहाँ तक उम्मीद बा ई वाला गाना के 15 तारीख के टीजर आई और 16 तारीख के फुल वीडियो तो लोग ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दी। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे गाना के जरूर सुनिए लेंगे। बाकी तो लोग की बोला वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर लेंगे चैनल के सब्सक्राइब कर लेंगे।